ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। खेल रत्न पुरस्कार के नाव अब मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कार कर दे गे हे। राज्य सरकार ह प्रदेश म चिटफंड कंपनी मन के निवेशक मन ले धन वापसी बर आवेदन मंगाए के तारीख ला 6 ले बढ़ा के 13 अगस्त कर दे हवय। अउ प्रदेश म शिक्षक संवर्ग के 14,580 पद म सीधा भर्ती करे जाही, लोक शिक्षण संचालनालय ह दीन निर्देश। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जावत हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। खेल रत्न पुरस्कार के नाव मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कार कर दे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि नाव बदले बर देश भर ले कतकोन नागरिक मन अनुरोध करे रिहिन, जेला देखत ये फैसला ले गे हवय। ट्वीट म श्री मोदी ह किहिन कि मेजर ध्यानचंद देश के अइसे खिलाड़ी रिहिन, जउन ह भारत के गौरव बढ़ाइन। ओमन किहिन कि ये सही हे कि देश के सर्वोच्च खेल सम्मान मेजर ध्यानचंद के नाव म राखे जाए। टोक्यो ओलंपिक के बारे म बतावत प्रधानमंत्री ह किहिन कि पुरुष अउ महिला हॉकी टीम ह शानदार प्रदर्शन करे हे, जेखर ले देश म हॉकी बर नवा रुचि उभरे हे। एहा अवइया समय बर सकारात्मक संकेत हे। राज्य सरकार ह प्रदेश म चिटफंड कंपनी मन के निवेशक मन ले धन वापसी बर आवेदन मंगाए के तारीख ला 6 ले बढ़ा के 13 अगस्त कर दे हवय। निवेशक मन ह निर्धारित प्रपत्र म सबो जरूरी जानकारी संग आवेदन कर सकत हें। रायपुर कलेक्टर सौरभ कुमार ह बताइन कि आवेदन बर रायपुर जिला के तीनों अनुभाग स्तर म अधिकारी मन ला अधिकृत करे गे हे। रायपुर अनुभाग बर अनुविभागीय अधिकारी प्रणव सिंह, आरंग अनुभाग बर विनायक शर्मा अउ अभनपुर अनुविभाग बर निर्भय साहू ला अनुविभागीय अधिकारी बनाए गे हवय। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले राखे गे हाई स्कूल सर्टिफिकेट मुख्य परीक्षा के परिणाम आज घोषित कर दे गीस। परीक्षा परिणाम 92.67 प्रतिशत रिहिस। एमा पास होए नोनी मन के प्रतिशत 93.49 अउ लड़का मन के 92.11 प्रतिशत हे। ओपन स्कूल के 10वीं के मुख्य परीक्षा म 54,000 ले जादा परीक्षार्थी मन शामिल होए रिहिन। एमा ले 50,000 ले जादा विद्यार्थी मन पास होए हें। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह सफल विद्यार्थी मन ला बधाई अउ शुभकामना दीन हे। आजादी के 75 बछर पूरा होए के मौका म वीरता पुरस्कार पोर्टल देश बर बलिदान देवइया शहीद मन ला श्रद्धांजलि दे बर देश के 75 ठन शहर मन म सशस्त्र बल, सीमा सड़क संगठन अउ राष्ट्रीय कैडेट कोर के सहयोग ले एक ठन कार्यक्रम करावत हे। ये शहर मन म देश के नागरिक, विशेष रूप ले युवा मन म समर्पण अउ देशभक्ति के भावना जगाए बर शहीद अउ उंखर परिवार वाला मन के साहस, आचरण अउ वचनबद्धता ला सम्मान दे बर ये कार्यक्रम कराए जाही। एहा आजादी के बाद सशस्त्र बल मन के बहादुरी के एक ठन जश्न घलोक होही। स्वतंत्रता दिवस के मौका म आज ले 14 अगस्त तक देश के आने-आने जगह म ये कार्यक्रम कराए जावत हे। वीरता पुरस्कार पोर्टल www.gallantryaward.gov.in ले ये कार्यक्रम मन के सीधा वेब प्रसारण होही, जेखर रिकॉर्डिंग ए पोर्टल के यूट्यूब चैनल मन म घलोक रही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। देश के आजादी के 75 बछर पूरा होए के मौका म आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले आज एक ठन प्रश्नोत्तरी कार्यक्रम शुरू करे जावत हे। एमा हर हफ्ता शुक्रवार के प्रादेशिक बुलेटिन म श्रोता मन ले सवाल पूछे जाही। ये प्रश्नोत्तरी कार्यक्रम के पहला कड़ी म आज के सवाल हे, छत्तीसगढ़ के सामाजिक अउ स्वतंत्रता आंदोलन के अग्रणी नेता पंडित सुंदरलाल शर्मा जी के जन्म कहाँ होए रिहिस? एक घांव फेर प्रश्न ला दोहरावत हन। छत्तीसगढ़ के सामाजिक अउ स्वतंत्रता आंदोलन के अग्रणी नेता पंडित सुंदरलाल शर्मा जी के जन्म कहाँ होए रिहिस? श्रोता मन हा अपन जवाब ईमेल आईडी raipursewal@gmail.com म या फोन नंबर 9424208182 म एसएमएस के माध्यम ले भेज सकत हें। जउन श्रोता के सही जवाब सबले पहिली मिलही, ओला विजेता माने जाही अउ ओखर नाव के घोषणा अवइया समाचार बुलेटिन म करे जाही। संगे संग ओला प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रमाण पत्र घलो जारी करे जाही। राज्य महिला आयोग ह एक बछर म 62 जन सुनवाई म 410 मामला के निपटारा करे हे। ए दौरान आयोग डहार ले 1401 मामला सुनवाई बर राखे गे रिहिस, जेमा जगदलपुर म एके दिन म 98 मामला के सुनवाई करे गीस। छत्तीसगढ़ राज्य महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक ह रईपुर म राखे गे प्रेस वार्ता म बताइन कि राज्य म माईलोगिन मन के सुरक्षा बर आयोग डहार ले हर संभव मदद करे जावत हे। पीड़ित माईलोगिन मन ल राहत दे जाय बर आयोग डहार ले प्रदेश के दुरिहा के इलाका मन म घलो सुनवाई करके मामला के निपटारा करे गे हावय। ओमन बताइन कि कतकोन क्षेत्र म पीड़ित मन ल तुरते राहत देवाय बर टेलीफोनिक माध्यम ले घलो समस्या के निपटारा करे गे हावय। देश के आजादी के 75 बछर पूरा होए के उपलक्ष्य म अमृत महोत्सव के तहत प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रईपुर डहार ले छत्तीसगढ़ म स्वतंत्रता संग्राम ले संबंधित प्रमुख घटना अउ इहां के स्वतंत्रता सेनानी मन ले संबंधित विशेष कार्यक्रम के श्रृंखला प्रसारित करे जाही। एखर पहला कड़ी के रूप म छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके ले करे गे विशेष साक्षात्कार के प्रसारण आकाशवाणी केंद्र रईपुर डहार ले रविवार 8 अगस्त के बिहनिया 9 बज के 30 मिनट ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। प्रदेश म शिक्षक संवर्ग के 14,580 पद म सीधा भर्ती करे जाही। ये संबंध म लोक शिक्षण संचालनालय ह शिक्षा विभाग के सब्बो संभागीय संयुक्त संचालक अउ जिला शिक्षा अधिकारी मन ला पद स्थापना ले जुड़े सबो जरूरी काम 25 अगस्त तक पूरा करे के निर्देश दीन हे। जारी आदेश म केहे गे हवय कि सबले पहिली बिना शिक्षक वाले अउ एक शिक्षक वाले स्कूल मन म उम्मीदवार मन के पद स्थापना करे जाही। एखरे संग दिव्यांग अउ माईलोगिन मन ला रिक्त पद के आधार म सुविधाजनक जगह के स्कूल म पदस्थ करे के निर्देश घलोक दे गे हवय। पद स्थापना बर गंवई क्षेत्र के स्कूल मन ला प्राथमिकता दे जाही। संचालनालय डहार ले जारी आदेश म यहू केहे गे हवय कि उच्च न्यायालय डहार ले जउन प्रकरण म नियुक्ति रोके बर केहे गे हवय, ओखर कड़ाई ले पालन करे जाही। मुख्यमंत्री के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 20वां कड़ी के प्रसारण 8 अगस्त रविवार के होही। मुख्यमंत्री ह लोकवाणी म ए बखत आदिवासी अंचल की अपेक्षाएं और विकास विषय म लोगन ले गोठबात करही। एखर प्रसारण छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सबो केंद्र मन ह एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक करे जाही। प्रदेश म कोरोना संक्रमण के स्थिति म सरलग सुधार होवत हे अउ औसत पॉजिटिविटी दर ह गिर के 0.26 प्रतिशत म आगे हवय। प्रदेश के सबो जिला म संक्रमण के दर 1 प्रतिशत ले नीचे पहुंच गे हवय। राज्य म काली कोरोना संक्रमण के 114 नवा मामला आगू आए हे। उहें, काली बेमेतरा, कवर्धा अउ मुंगेली जिला म कोरोना के एको मरीज नइ मिलिस। इही बीच प्रदेश म कोरोना टीकाकरण के काम जोर-शोर ले चलत हे। प्रदेश म कोरोना ले बांचे बर अभी तक 1 करोड़ 26 लाख 18 हजार ले जादा टीका लगाए गे हवय। अब थोरकुन समाचार सार म। डॉक्टर पदुमलाल पुन्नालाल बख्शी, गजानन माधव मुक्तिबोध, डॉक्टर मुकुटधर पांडे अउ बलदेव प्रसाद मिश्रा के सुरता म राज्य शिक्षक सम्मान स्मृति पुरस्कार बर शिक्षा के क्षेत्र म बढ़िया काम करइया शिक्षक मन ले 10 अगस्त तक आवेदन मंगाए गे हवय। मत्स्य विकास के क्षेत्र म बने काम करइया मत्स्य पालक, मत्स्य कृषक, सहकारी संस्था अउ अशासकीय संगठन ले बिलासा बाई केवटिन मत्स्य विकास पुरस्कार बर 31 अगस्त तक आवेदन मंगाए गे हवय। अउ खाद के कमी के सेती महासमुंद जिला के चारों विधानसभा क्षेत्र म कांग्रेस कार्यकर्ता मन ह आज धरना प्रदर्शन करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। खेल रत्न पुरस्कार के नांव मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कार कर दे गे हे। राज्य सरकार ह प्रदेश म चिटफंड कंपनी मन के निवेशक मन ले धन वापसी बर आवेदन मंगाए के तारीख ला 6 ले बढ़ा के 13 अगस्त कर दे हवय। अउ प्रदेश म शिक्षक संवर्ग के 14,580 पद म सीधा भर्ती करे जाही। लोक शिक्षण संचालनालय ह दीन निर्देश। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।